प्यारे भाइयों, सत्संग बिन सत्कर्म न सूझे, कर्म बिन अनुभव कैसा, अनुभवे बिन कुछ ज्ञान न होवे, ज्ञान बिन मा पद कैसा। बीज बिन मूल, मूल बिन डाली, डाली बिन फूल हो कैसा, कभी ना देखा जल बिन दरिया, दरिया बिन मोती कैसा। जब लग भीतर की खिड़की ना खुले, तब लग दीदार कैसा, मिली जाए गुरु घर की चाबी तो फिर अंधेरा कैसा। थोडं विको दे बेटा, थोडं लाईट। Hello. Hello. प्यारे भाइयों, जो सत्संगे बिना सत्कर्म सुजेनी, कर्मे बिना अनुभव आयनी, अनुभवे बिना ज्ञान मळेनी, ज्ञाने बगर पद मळेनी। बीज बिन मूल, मूल बिन डाली, डाली बिन फूल हो कैसा, कभी ना देखा जल बिन दरिया, दरिया बिन मोती कैसा। जब लग भीतर की खिड़की ना खुले, तब लग दीदार कैसा, मिल जाए गुरु घर की चाबी तो फिर अंधेरा कैसा। घरेमा अंधारो जर वेगो तो दिवो लगावाचा किंवा गोळा लगावाचा, वो घरेमा अंधारो धास जावच, चलो जावच। जू ई एक घर छ, ये घरेमा अंधारो दबेटे सारू मन मार के मैदा बनाओ, उसका निकालो तेल, बिन बत्ती का चिराग जलाओ, देखो गुरु घर का खेल। येमा एक दिवो छ, येमा भी एक अंगार छ। अब थंडीर दाड़ छ उदाहरण माई, अब थंडीर दाड़ छ, परभाती वेळा हनु मुंडे माईती भाप निकळच, धुवाडो निकळच, धुवाडो। तो कतीतरी धुणी वर चालू छ, कतीतरी धुणी चालू छ, कतीतरी भगवान चैतन्य आपणेम भरमेलो छ। आणि ऊ पवित्र परमात्मा तमार हमार माई शरीर माई वास करेवाळो ऊ छ। कारण एक भगवान छ, अतरी वात सत्य छ। सत्य छ, कारण आज भी देशेर माई तीन वेळा झंडा फडकच। आज भी देशेमा तीन वेळा झंडा फडकच। सत्य छ करतानी। अतरा छ, सत्यपणेती रेन जर लागे, सत्यपणेती बोलेन जर लागे, भगवानेरो भजन, भगवानेरो नाम लेन जर लागे। अरे भाइयो, तमेन तकलीफ भी है, पण जीत एक दन आपणच सत्य मनक्यार वेवाळा छ। सत्यम तकलीफ छ, पण जीत वर वेवाळा छ। जो साधु संत लार वेन चलेगे, जो तमाम सदा ओज भगवान नामेन गारेचा आपण, बापुरे आत्मान शांती मळी चाय करतानी। अबे लगू हमार राजूस यज्ञ चालू छ, पंक्ती बेटी छ, दुरोपता वाढण चालू छ, दुरोपतार चोळी छुटरी छ। अन वो देवर रो, दुर्योधन, दुशासन, ये जो रनी, ये देवर म्हणजे वर थट्टा करेवाळ किंवा वंदूर कमीपणो करेवाळ। भावकी आत रेनी। आज भी आपणी जो भावकी रच नी, भावकी रोज पटनी तांडाळे पड जावत। पण ये तिन्ही चारी भाईर कू पटच को उंदूर मालम, भगवानेन मालम। म बचपनेती देखतो आऊ छू। सगे भाई बे हो। दोई चारी भाई। उंदूर गले गमतेती काई आपणे मुळाक नाचन घर रिसावच को उंदूर मालम। पण आचे रच केलं। म देखरो नाती। खूप आचे रच हो। खूपच आचे छ। ले तो भावकीर आचे रेनी। सारी तांडेर पट जाव, भावकीर पटेनी। जो करेवाळा जो रनी, भावकीच रहो सकेत। पण वंदुरो कतीतरी कमीपणो खूब। काई काई लोक कार्यक्रमेमा आवच, तो काई लोक खोडे काढेन जावच। काई काई लोक देखेन आवच, खोडे काढेन जावच। जो खोडेच काढेवाळ रहो। हटकंतरी कमीपणो करा धुरो पतारो। एवढी आजो, वोवडी, बुकच वोवडी आजो, एवढी आजो, वोवडी आजो। हनु करे करे हटकन घबरा रे, घबराया घबराया माई वर जो चोळी छ, उ चोळीर गाठ ढिली वेरी छ, अन भगवानेन देखरोच। धुरो पतार वाडेर धुंदीम छ कलागो, ध्यान छेनी एरो, कपडा ध्यान छेनी, कारण भगवान लारती दी हात फोडा को हनु। लगेच दी हात फोडन चोळीर गाठ बांधो। भांबावला देव भक्ती मागी दावे आणि उघडाची प्रभावे पंढरी ते। देव भगवान पांडुरंग पंढरी छोडतानी भक्तेर लाज बचाय, भक्तेर लाज बचाय। तमार हमार भी जरूर बचावच, तमार हमार भी बचावच, पण भगवानेर महिमा अपरंपार छ। कारण देव प्रभु लंगाद पार, म फासो मझधारे मा हरी। लंगाद पार, म फासो मझधारे मा प्रभु। लंगाद पार, म फासो मझधारे मा प्रभु। ए लंगाद पार, म फासो मझधारे मा। जग पार म फसो मझधारे मा प्रभु। लगाद पार म फसो मझधारे मा। प्रभु लगाद पार म फसो मझधारे मा प्रभु। ए लगाद पार म फसो मझधारे मा। जना रे मारो जलम हुयो। बोल, बोल, बोल। अन भूक लागी जन खूप ज रोयो। बोल भाई बोल। म तो हाकेती पापी बळगो छू प्रभु। लगाद पार म फसो मझधारे मा प्रभु। हा। लगाद पार म फसो मझधारे मा। जना रे मारो जलम हुयो। अन भूक लागी जन खूप ज रोयो। बोल, बोल, बोल। अन जना रे मारो जलम हुयो। वाह भाई, वाह। अन भूक लागी जन खूप ज रोयो। बोल, बोल, बोल। हाकेती पापी बळगो छू हरी। लगाद पार म फसो मझधारे मा प्रभु। हा। लगाद पार म फसो मझधारे मा। हो, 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 हो। प्रभु लगाद पार, हा, हा, म फसो मझधारे मा। वाह। भगवान, ई मायारूपी सागर छ। छ, छ, छ। ये सागरे मन आचो भला काई कळेनी। कळेनी, कळेनी। सत्य कळेनी, असत्य कळेनी। हाव नी। मन संसारेमा, ये संसारेमा काई कळरो कोनी, कारण प्रभु लंगाद पार। हाव। म फसो मझ धारे मा। धारे मा। वा, वा। जना मारो जन्म हुयो। हुयो। भूख लागी जना खूब रोयो। रोयो। माता ने मुझको दूध पिलाया, वाह। तब से माया में, हाँ, पड़ा हूँ। भगवान नानक्यार, हाव, बाळपणो। क्यारे समय वेतो रे आचो। अन प्रेमेती म झोळी म हीचो। बोल, बोल, बोल। काई रे समय वेतो रे आचो। अरे भाई रे। अन प्रेमेती म झोळी म हीचो। बोल, बोल, बोल। म तो हाकेती पापी बणगो छू। प्रभु लगाद पार म फसो मझधारे मा प्रभु। ए लगाद पार म फसो मझधारे मा। हो, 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 हो। काई समय वेतो आचो, प्रेमेती झोळी मा हीचो। बोल। काई समय र आपणो बी। काई समय र। र, र। आपणेन झोळीम हलाई याडी। याडी हलाई, काकी हलाई, फुफी हलाई, प्रेमेती हलाई। हलाई। गीत बोल बोलन। हलाई। हलाई। लाड किदी लाड। लाड। प्रत्येक लाड किदे काका, काकी, फुफा, फुफी, भोजाई, भिया, से लाड किदे। ऊ आव चुमल, ऊ आव चुमल। चुमल, ऊ आव चुमल, ऊ आव पचके चुमल, ऊ आव पचके चुमल। हनु अतरा लाड र मार माई लाड। र, र, र। एक संत केरो छे, हाव। अतरा लाड र मार माई। र। कना? हा, हा। नानक्यापणेम। वेतो जना। नानक्यापणेम लाड र न, नानक्यापणेम लाड छ करन, हा, लोक चुमच। चुमच, चुमच। अब कोई चुमे काई आपणेन? अब? बेटा, ई डोकरा बापू बेटो छी देई। बेटोच, बेटोच। मार दादा काका कोई लागिये। लागिये। अब यान कोई चुमे काई? मत रे। हा, चुमे काई? वो टाइम। जरी चुमे कोई, हा, तो ई गाडर गुडर लागे कोनी काई? दाढी गळे साहेब। पण अब का चुमेनी? हा। अब वोम लाड कमी वेरोच। लाड, लाड। दाडेर दाड। हा बस। लाड कमी वेरोच, लाड। वेरो। पण जना लाड र, जना से लाड किदे, लाड चुमे। कारण एक संत केरोच, जब क्या समय था, हा, वोर दने वनी चुमे ये मुको। वनी कोनी तोनी चुमे। हा। मनी चुमे, सेनच चुमे। हा। एक काई समय रच। हा। वेळ रच। काई ऊ समय सारको रच काई? ऊ समय सारको रेनी। बाळपणे बी चुमे, जवानी बी चुमच महाराज। अबे जवानीर बात कोनी करो म। ऊ जना लाड र, जवानी बी लाडच रच समज। पण बुढापणे लाड छ काई? आहा। छेनी। छेनी। जू एक संत केरोच, हा, क्या समय था वो भी निराला। हा। प्रेम से झूले मैं झूला। झूला। प्रभु तेरी याद ने किया, मैं हाथों से पापी बन गया। आई जवानी नारियल भो। प्रभु तारा याद कोनी आयो। बोल, बोल, बोल। म तो हाकेती पापी बणगो छू प्रभु। लगाद पार म फसो मझधारे मा प्रभु। हा, हा। लगाद पार। अरे प्रभु तारी याद कोनी लायो। बोल, बोल, बोल। म तो हातेती पापी बणगो छू। प्रभु लगन पार माफ सो मत जा रे बाप। हा। लगन पार माफ सो मत जा रे बाप। हो, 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 हो। आई जवानी नारी को भोया, भोया। प्रभु तेरी याद न किया। म जवानी माई के लागो। हाँ। जवानी माई पड़गो अन जवानी माई के लागो वाया हुयो। वाया हुयो। पछ नारी को भोया। वाह। चार दनेर बाद एक वात कूं तमेन। हाँ। वर सांभळो। मनक्या मरेर आगाडी तीन वाती आची लागणू। लागणू। मरेर आगाडी मनक्यान तीन वाती आची लागणू। कुणस वात? हा। पेल वात, मनक्यान मरे सारू कारण आचो रेणू, कारण, कारण। कारण। मरेन? कारण। कारण आचो रेणू। वा, वा। दुसर वात, मनक्या मरतू वेळेस दाडो आचो लागणू। दाडो। अन तिसर वात, हा, मनक्या मरतू वेळेस भगवानेर नाम लेन मरणू। मरणू नी। अन तीन वाते जेन साजी, साजी रे। वो सुकेन पारावार छेनी। छेनी, छेनी, छेनी। अन तिन्ही वाते रामराव बापून साजी। वा, वा। तमेन मालम विये। ये तिन्ही वाते रामराव बापून साजी। साजी। पेल वात, हा, बापून मरे सारू कारण आचो र। र। वयर 84-85 वर्ष र। र। दुसर वात, दाडो आचो र। दाडो। सकरवार र, कोजागिरी पौर्णिमा र। वा, वा। अन आजेर बी दाडो आचो छ, तमेन ध्यान छ क छेई को। आज दत्त जयंती छ। दत्त पौर्णिमा। आजेर दत्त पौर्णिमा छ। हा। दत्त पौर्णिमार दन ए राठोड परिवारेर आंगणेमा, ए हमार परसरामेर आंगणेमा, बालूर आंगणेमा आज हजारो मनक्या खादे। एती मोटो भाग्य काई लागच तमेन आजी? एती मोटो भाग्य छेनी। आता दत्त जयंती छ, अन दत्त जयंतीर दन, पौर्णिमार दन, येर घरे मुणांग आज हजारो मनक्या खादे छ, पंक्ती उठी छ, पत्राळे उठी छ। हा। दाडो आचो रेणू। हा। अन तिसर वात, रामराव बापू जना मरो, मरो। आई भायारो नाम लेतानी मरो। मरो। मरणाच्या वेळी, हा, नाम आले मुखा, हा, अन तुका म्हणे सुखा पार नव्हे. पार नव्हे. म भजन कररो छू, उदाहरण माई। हा। म भजन कररो छू, माळकरी छू, पांडुरंगेर वारकरी छू, सारी जलम भजन कीदो छू। हा। अन मरतू वेळेस भगवानेर नाम हमार मुंडे जर ना आयो। ना आयो। सारी जलम भजन करन काई अर्थ? छेनी रे। सारी वेस्ट। वेगो। अन हीच वात, ई वळण लगाय सारूच भजन छ। भजन। ई वळण लगाय सारू कीर्तन छ। ई वळण लगाय सारूच ई भजन कीर्तन जो बी छेनी, ई वळण लगाय सारूच छ, मरतू वेळेस भगवानेर नाम मुंडे माई आणू। आणू। वा, वा। इदे सोपा वात कूं छू तमेन। एकांदी मनक्यान आपण, तार नाम श्रीपत क? श्रीपतेन म हमेशा जर फोने बोलू किदो, उदाहरणे माई। वा, वा। हमेशा जर बोलू किदो, तो वोन वळख देर गरज छेई। छेनी, छेनी। फोन आवते समज वळख लच की म वळख लिहू की श्रीपतेर फोन छ। फोन। किंवा म लगाय तो ऊ वळख ले की महाराजारो फोन छ। वा। तारी हमेशा वर संपर्केम जर रतो। रतो। अन संपर्केम न रो, सालेमान, 6 महिनामा किंवा वर्षेमा एकना जर लगायो। लगाय। तो वळखच काई? हा, हा। वळखेनी। कुण छी? कतेरो छी? कशेन फोन लगायो तो? हा। काई काम र? हनु से वळख पटान देणू लागे, जनार वात छू। हा। जो भगवानेन वळख रकाडे सारूच भजन छ। टावरेम रेणू लागच। भगवानेर ध्यानेम रेणू, आपण भगवानेर संपर्केम रेणू, कनी भजन, कीर्तन, ई बेसणो, ई भजन सामळणो, ई बोलणो, ई वर सारू छ की भगवानेर वळण लगाय सारू भगवानेरो भजन, भगवानेरो भजन। जू, पर भाईयो, संत लोक, संत लोक, हाव। संत कचोक आगाऊ काम कोनी किदे। कोनी किदे। कारण एक संत केरो छ। हा। संतन के संग लाग रे तेरी आजी बनेगी जिंदगानी रे। संतन के संग लाग रे तेरी। बोल, बोल। आजी बनेगी जिंदगानी रे। या संतन के संग लाग रे तेरी आजी बनेगी जिंदगानी रे। संतन के संग लाग रे तेरी। हा, हा। आजी बनेगी जिंदगानी रे। हंस की गति हंस भी जाने। या क्या जाने कोई काग रे। तेरी आजी बनेगी जिंदगानी रे। संतन के संग लाग रे तेरी। आजी बनेगी जिंदगानी रे। ये हंस की गति हंस भी जाने। क्या जाने कोई काग रे। तेरी आजी बनेगी जिंदगानी रे। संतन के संग लाग रे तेरी। केच संत। हा। संत कबीर केरो, संतन के संग लाग, लाग। तेरी अच्छी बनेगी जिंदगानी। जिंदगानी। तार जिंदगानी तो आज बणचच कलागो। बणच। पण तार बाल बच्चार जिंदगानी सदा आज बणच। आज बणच। पण कना? हा। संतेर सोबत लागीस जना। हंस की गति हंस ही जाने। वा, वा। क्या जाने कोई काग। काग। हंसेर गती जेन कचनी। हा। जेन हंस कच हंस। अन हंसेर गती हंसेन कळ। कळ। पण हंसेर गती कागलान काई कळ? काई कळ? हंस, जेन हंस कच, समुद्र मोती खावच मोती। हाव नी। हंस समुद्र मोती खावच। कागला? कागला। मिटकी, मिटकी। उंदर, उंदर, मुरो, मरा। हनु काई खायवाळो? कागला। कागला। पण ते राजहंस जेन मोती खाव। खाव। अन वो मोती पोळा सेन कळा काई? नदी किनारे बंगला बैठा। नदी किनारे बंगला कजकोल हनु टांगेती खोतरच कच हनु। खोतर, खोतर। वो किचडेमा, वाळूमा, हनु खोतरच कच, अन खोतर जना वो मोती पोळा लार पुडू करच कच। वा, वा। अन ई किडा, मकोडा, मा इले, फिले, ई हनु खाव। बगळा। बगळा। अन वर खोर जमा मोती पोळा भार पड, मोती पोळा पड जेन वो हंस खाव, हंस। खाव। अरे भाइयो, कारण हमार सोनाबाई, कैलासवासी सोनाबाई गोविंद राठोड, महादेव माळ, ये हमार भेने सामती, पर भाइयो, 11 रुपया आणि दगडू रामधन पवार, चोळी तांडा नी, चोळी तांडा, ये भाई सामती, भिया सामती, 11 रुपया आणि बाई मनक्यार रो गीत लो महाराज कताणी, मन काई बाई मनक्यार गीत आयेनी रेडियो छोरियो, हाव, मन काई आयेनी, बाई मनक्यार गीत कजोगणा अभी ये छोरी बोलच, या महाराज लोक मस्त बोलच, नुसे पाटाच। आतरा नाचेवाळोच। अब नाचेरी तो महाराज नचावच मेरे बरोबर। आतरा बुडे बुडे नाचणेच महाराज, जवानची नाचणी दणदण। हा, थोडा वेळ, थोडा वेळ। काई कुरु करे काई। जेरो जेरो साजच जू, हा। केनी साजू करच। पण एक गीत बोल दुस तम केरीच करताणी। हा। मग वो काई मन सदरेनी केलं, पण तुम्हाला इच्छा कर। छमा छमा वाजा चमक्या घुगरा, छमा छमा वाजा चमक्या घुगरा। छमा छमा वाजा चमक्या घुगरा, छमा छमा वाजा चमक्या घुगरा। छमा छमा वाजा चमक्या घुगरा, छमा छमा वाजा चमक्या घुगरा। छमा छमा वाजा चमक्या घुगरा, छमा छमा वाजा चमक्या घुगरा। सेरे रे सेरा हुए चमक्या घुगरा, सेरे रे सेरा हुए चमक्या घुगरा। सेरे रे सेरा हुए चमक्या घुगरा, सेरे रे सेरा हुए चमक्या घुगरा। छमा छमा वाजा चमक्या घुगरा, छमा छमा वाजा चमक्या घुगरा। छमा छमा वाजा चमक्या घुगरा, छमा छमा वाजा चमक्या घुगरा। लाडू कोडू रे चमक्या घुगरा, लाडू कोडू रे चमक्या घुगरा। लाडू कोडू रे चमक्या घुगरा, लाडू कोडू रे चमक्या घुगरा। छमा छमा वाजा चमक्या घुगरा, छमा छमा वाजा चमक्या घुगरा। छमा छमा वाजा चमक्या घुगरा, छमा छमा वाजा चमक्या घुगरा। एडी भारा बांधुए चमक्या घुगरा, एडी भारा बांधुए चमक्या घुगरा। एडी भारा बांधुए चमक्या घुगरा, एडी भारा बांधुए चमक्या घुगरा। घालन चालुए चमक्या घुगरा, घालन चालुए चमक्या घुगरा। चालन चालुए चमक्या घुगरा, चालन चालुए चमक्या घुगरा। छमा छमा वाजा चमक्या घुगरा, छमा छमा वाजा चमक्या घुगरा। छमा छमा वाजा चमक्या घुगरा, छमा छमा वाजा चमक्या घुगरा। गोडे बारा बांधुए चमक्या घुगरा, गोडे बारा बांधुए चमक्या घुगरा। गोडे बारा बांधुए चमक्या घुगरा, गोडे बारा बांधुए चमक्या घुगरा। ए बांधा ताणी नाचू रे चमक्या घुगरा, बांधा ताणी नाचू रे चमक्या घुगरा। बांधा ताणी नाचू रे चमक्या घुगरा, बांधा ताणी नाचू रे चमक्या घुगरा। ए छमा छमा वाजा चमक्या घुगरा, छमा छमा वाजा चमक्या घुगरा। छमा छमा वाजा चमक्या घुगरा, छमा छमा वाजा चमक्या घुगरा। लाडू कोडू रे चमक्या घुगरा, लाडू कोडू रे। नाचू ए चमक्या घुगरा, घालताणी नाचू ए चमक्या घुगरा। घालताणी नाचू ए चमक्या घुगरा, घालताणी नाचू ए चमक्या घुगरा। छम छम नाचे चमक्या घुगरा, छम छम वाजे चमक्या घुगरा। छम छम वाजे चमक्या घुगरा, छम छम वाजे चमक्या घुगरा। सेरे रे सेराऊ ए चमक्या घुगरा, सेरे रे सेराऊ ए चमक्या घुगरा। सेरे रे सेराऊ ए चमक्या घुगरा, सेरे रे सेराऊ ए चमक्या घुगरा। छम छम वाजे चमक्या घुगरा, छम छम वाजे चमक्या घुगरा। छम छम वाजे चमक्या घुगरा, छम छम वाजे चमक्या घुगरा। हाते पर बांधू ए चमक्या घुगरा, हाते पर बांधू ए चमक्या घुगरा। हाते पर बांधू ए चमक्या घुगरा, हाते पर बांधू ए चमक्या घुगरा। अरे हाते पर बांधू ए चमक्या घुगरा, हाते पर बांधू ए चमक्या घुगरा। हाते पर बांधू ए चमक्या घुगरा, हाते पर बांधू ए चमक्या घुगरा। छम छम नाचे रे चमक्या घुगरा, छम छम वाजे चमक्या घुगरा। छम छम वाजे चमक्या घुगरा, छम छम वाजे चमक्या घुगरा। सेरे रे सेराऊ ए चमक्या घुगरा, सेरे रे सेराऊ ए चमक्या घुगरा। सेरे रे सेराऊ ए चमक्या घुगरा, सेरे रे सेराऊ ए चमक्या घुगरा। लाडुया कोडू रे चमक्या घुगरा, लाडुया कोडू रे चमक्या घुगरा। लाडू कोडू रे चमक्या घुगरा, लाडू कोडू रे चमक्या घुगरा। बटुआ पा बांधू ए चमक्या घुगरा, बटुआ पा बांधू ए चमक्या घुगरा। बटुआ पा बांधू ए चमक्या घुगरा, बटुआ पा बांधू ए चमक्या घुगरा। छम छम वाजे चमक्या घुगरा, छम छम वाजे चमक्या घुगरा। छम छम वाजे चमक्या घुगरा, छम छम वाजे चमक्या घुगरा। हो, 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 हो। हा, पण वो डपडा मपडा शेरत से ठीक लागत केलं। पण अब तमार के भा करताणी अब तमार काई नाराजी करू करताणी मने काई वत राय नी केलं। हा, हा। कोनी, कोनी। ए बापू। वो डपडा मपडा हानु से काय रनी, तो तसे ठीक लागत। अब ये नगारा पर वतरा काई वात साजे नी हू। हा, चलो। कारण प्यारे भाइयो, जो भी हुयो, खूब आचो वेरोच, गल्ले गमतेर माई। कैलासवासी सीताबाई अमृता चव्हाण, वर सामती 11 रुपया, अमृता खेमा चव्हाण, 11 रुपया, आरती कृष्णा राठोड, 11 रुपया, तन्नू कृष्णा राठोड, 11 रुपया, तनुजा कृष्णा राठोड, 11 रुपया, आणि गोविंद गुलाब चव्हाण वर सामती 21 रुपया, उषा गोविंद चव्हाण वर सामती 21 रुपया, गुलाब किशन चव्हाण वर सामती 11 रुपया आणि हसकुबाई परसराम राठोड, महादेव माळ वर सामती 51 रुपया आणि रामराव शेषराव राठोड वर सामती 11 आणि लक्ष्मण शेषराव राठोड वर सामती 11। शेर भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। करण वीरा जाडो उंधाळो रे तावडो छ वीरा। ये जाडो उंधाळो रे तावडो छ। वीरा जाडो उंधाळो रे तावडो छ वीरा। हा, हा। जाडो उंधाळो रे तावडो छ। वीरा चालू का माता रे डरा लागाच बोबी। ये चालू का माता रे डरा लागाच। हा, हा। वीरा जाडो उंधाळो रे तावडो छ मोबी। बोल, बोल। ये जाडो उंधाळो रे तावडो छ। वीरा जाडो उंधाळो रे तावडो छ वीरा। हा, हा। जाडो उंधाळो रे तावडो छ। हमारे मारे हा, वीरा 10 तोळारो मारो काना छ वीरा। बोल, बोल, बोल। ए 10 तोळारो मारो काना छ। 10 तोळारो मारो काना छ वीरा। हा, हा। 10 तोळारो मारो काना छ। वीरा घालू का माथारे डर लागछ मोदीयो। बोल, बोल, बोल। याने घालू का माथारे डर लागछ। वीरा घालू का माथारे डर लागछ वीरा। हा, हा। घालू का माथारे डर लागछ। वीरा चाया सिलक मारी सडली छ वीरा। बोल, बोल, बोल। ये चायना सिलकेरी मारी साडी छ। वीरा चायना सिलकेरी मारी।